सारे जमाने को हंसने हंसाने को, सारे जमाने को हंसने हंसाने को, एक मसीहा निकलता है, जिसे लोग भूप सिंह कहते हैं, उसे लोग भूप सिंह कहते हैं। भूप सिंह पटवारी आया, भूप सिंह पटवारी, भूप सिंह पटवारी आया, भूप सिंह पटवारी, भूप सिंह पटवारी, तेरी दाल रोटी न्यारी। भूप सिंह पटवारी इधर रहता है। अरे पटवारी जी, थे अठे? अरे पीटीआई तू अठे के करे भाई? आपणे घर है तो। अच्छा, वो आपणो है के? हाँ। बधाई हो। और पटवारी जी, आज यहाँ? ओ प्लाट कोनी के सामलो? हाँ। वो आपां ले लियो। हाँ, तो बहुत अच्छी बात है। हैं? पड़ोसी हो गया फिर। आपां पड़ोसी में, मने तू मोहल्ले हूँ इंट्रोडक्शन करा, आजा। अब ओ प्लाट में अठे बणा ल्यां आपां कोठी। अच्छा। और मने आपणे सारे मोहल्ले हूँ करा दे इंट्रोडक्शन। अब माऊ अठे ही रह गए। माऊ राम राम। तकड़ा हो? ए, आपणो पड़ोसी है, हैं? हाँ, अच्छा, अच्छा, वाह भाई वाह। ओ, बड़ो सोणो मोहल्लो है रे तो, हैं? ए, टाबर अठे ही रह गए। हाँ, टाबर है। राम राम। ए, तू बड़ा सोणा पड़ोसी है। हाँ, शाबाश। रोटी जीम ली के? बढ़िया। वाह। अठे कुण रहे? अठे तो बे मास्टर जी रहे। अच्छा, वाह भाई वाह। इनमें कुण रहे? इनमें बे वकील जी। हाँ, इनमें, ओए। अठे दो मिस्त्री रहे, बे बैंड बाजा को काम करे। मिस्त्री बैंड बाजा को काम करे? हाँ। बे यार, परला छोरा ना हुए, बुला दिखां आं ने। अरे मिस्त्री जी। हाँ भाई। आइयो बारे, राम राम। अरे कुण है भाई? बारे पटवारी जी आए हैं। किसे पटवारी जी? पटवारी जी कुण आयो है? अरे ओ तो पड़ो। अरे राम राम। ए, तू म्हारा ही छोरा यार, जरनैल और जैमल। हाँ, हाँ, हाँ। ओ प्लाट आपां ले लियो। अच्छा, ओ। हाँ, कोठी बणावांगा अठे। फिर ले लियो के? हाँ। अच्छा, बा थारली कोठी बठे बणनी है। बणनी है। वाह भाई वाह, यार, आपां पड़ोसी बण गया अठे, हैं? हाँ। ठीक है पटवारी जी, मैं जाऊं। अरे हियां कियां यार, ले कमाल है। ए थारा जैमल और जरनैल मिल गया? अरे जरनैल और जैमल मिल गया तो तू म्हाने सलटा के जाई भाई। ना, ना, ना पटवारी जी, मेरी पार कोनी पड़े, मैं तो लारे ही थारे सागे भाज भाज के मेरी तो फिंचा में पड़ गयो पाणी। थे जाणो रे जाणे, थे सलटो थारी आपगी। वो जाणे कोनी पड़ोसी को के धर्म हुआ है, हैं? भाई, पड़ोसी पड़ोसी ने आटो बहुत आवे हो। हाँ। पड़ोसी को सुख दुख को साथ हुए हो। सही है। हाँ, हैं? बस तो। हाँ, अब अठे आगे मैं बस हूँ पड़ोस में थारे, तने खुशी होनी चाहिए। खुशी, बड़ी खुशी हुई पटवारी जी, पूछो ना थे। सही बात है। हाँ, हाँ। अब एक काम करो, सारों पहल तो अठे बोर्ड लगाओ। अच्छा। भूप सिंह पटवारी इधर रहता है। कोई दिक्कत कोनी पटवारी जी, बोर्ड लगा देंगे, कोई बात कोनी, 2 घंटा में लगा देंगे बोर्ड। भूप सिंह पटवारी इधर रहता है। हाँ। कोई दिक्कत कोनी। फिर एक काम करो, पूरा मोहल्ला में बांट दो मिठाई। अच्छा। हैं? लोगां ने ठा पड़नो चाहिए कि भाई अठे पटवारी आयो है मोहल्ले में। अच्छा, पूरे मोहल्ले में मिठाई बांटनी है। हाँ। बिल्कुल बांट देंगा। तो पटवारी जी, ये है कि पूरे मोहल्ले में जियां 350, 375 घर है। अपने में 450 है। हाँ, तो ये है कि मतलब एक घर में अगर 1 किलो मिठाई अगर पहुंचावांगा, हाँ, हाँ। तो लगभग 3.5 कुंटल मिठाई चाहिए। तो आपां के बणावां मिठाई में, कितनी बणवावां थे बताओ? अरे मिठाई वाली थे ना टेंशन लो बिल्कुल ही। मिठाई आपणे कने, ओ देखो लड्डू। एक लड्डू? एक लड्डू बांट दो पूरे मोहल्ले में, कहो भूप सिंह पटवारी आयो है बस। यार कमाल करे बेगो पटवारी जी, वो एक लड्डू है, एक लड्डू में एक बूंदी का आठ पीस करांगा, पूरे मोहल्ले में बांटांगा तो लड्डू पंती कोनी आवानी। 350 ग्राम एक लड्डू कियां बंट जाएगो? जोर की बात करो यारो, जरनैल देखी रे। थे दोनों मेरा आदमी हो, मिठाई बांटने काम मैं थाने सौंप दियो बस। यारो थारे कने दिमाग है कोनी मने आवत। बंटे करे कोनी है क्या यार? आने भूप सिंह पटवारी कह लोग। हाँ। आपां एक काम करांगा, ओ लड्डू ले लियो, ठीक है, इन करा लेंगे लेमिनेशन, ठीक है? लेमिनेशन करा के लोगों के घरे जावांगा। उन खड़क रहे हो, भाई जी, पटवारी जी मिठाई भेजी है, चाट लियो। फिर दूसरे घरे जावांगा, उन खड़क रहे हो, भाई जी, पटवारी जी मिठाई भेजी है, चाट लियो। यार। सारे मोहल्ले में बांट के, अर शाम ने आपणो लड्डू पाछो आ जाओ। जाणे वाली है, मने लोग भूप सिंह पटवारी कहे। बेटा, एक तो थारे पड़ोस में आयो अठे, अरे एक ऊपर यहाँ ए कोनी, बे कोनी, बारी काट दूंगा मैं, थारी रजिस्ट्री खारिज कर दूंगा। अरे यार, क्यां की बारी काट दे, फेर बा ई बात करे बे यार, एक लड्डू पूरे मोहल्ला में बांट दो, ठीक है, क्या? खारिज कर दूंगा मैं थारी, मैं जाणो कोनी थे मने लड्डू सारू, जाणो के थे? एक तो मैं थारे पड़ोस में आयो अठे, हैं? अर दूसरो अठे थे मन्ने कहो थे, भूप सिंह पटवारी मिठाई ने चैलेंज करो थे। बात सुण ले मेरी, ओ जब्बो, जे थारे घर की लाइट पड़ गई नी मेरे घर कानी, मैं डांग लेके ट्यूबलाइट पाड़ दूंगा थारी दोनों की। ट्यूबलाइट? अरे जरनैलिया, तू इन्ने धक्का देगा, तू काट दे, मेरो दिमाग खराब है, मैं इन्ने पाड़ दूंगा। अरे मन्ने या बता, तू म्हारे में चावे की है, म्हाने तू कठे दुनिया में रहण देसी, बसण देसी के? अरे तू मन्ने ढूंढे की है, म्हारे तो समझ आई है कोनी आ जरनैलिया। अरे आपां ने जीण कोनी दे, ओ पैदा ही आपणो खून पीण खातर होयो है। अब धांसे कुण है रे? ओ म्हारो दादो है। इन्ने चक के इंदिरा गांधी नहर में ठोकियो। अरे यार, जोर की बात करे, मैं इंदिरा गांधी नहर में क्यां में गिरे? म्हारो दादो, म्हे सेवा करण आ रहा, सिर पर बुजुर्गों को आशीर्वाद है। तेरे म्हारे दादा रे के तकलीफ है, मैं नहर में क्यों गिरा भाई? मेरे घरे जे थारे बूढ़े धांसी की आवाज आ गई नी, मैं डंड मार दूंगा बठे मांचा पे मसल के। ये क्या मार दियो भाई थे, हैं? अरे ओ बूढ़ियो जके हिसाब हूँ धांसे है नी, ओ मन्ने कोनी लगे 2-3 दिन ज्यादा जीसी। अरे जे थारे कोई मर गयो काल ने। अरे भोपड़ा, तू ऐरी बैरी बात ना कर यार। मैं जे रोणे की आवाज आ गई मेरे प्लाट ताई, मैं भींत कूद के एक और मारूंगा, बस। अरे म्हारे क्यां नहीं मर जावे, नहीं आवे ता तू म्हारे सुख शांति अच्छा भला दिन कटण लाग रहा है। तन्ने मरने मरा के दूसरो कोई काम सूझे ही कोनी, मौत ही मौत दिखे यार। जरनैल यार, धक्का दे के काढ रे यार इन्ने। अरे इंको कोई इलाज कोनी भाई, वो आपां ने मार के मरसी। मार के मरसी कोनी, नहीं, जे बाई चांस काल ने कोई मर जाए, थारे साळ है के मां? हाँ, साळ तो है। साळ के मां साळ है के? हाँ, साळ है। बींके मां बड़ के नी सारा, अरे थोड़ो सो बस इतो कर लियो। रोणे की आवाज आ गई मेरे प्लाट ताई, मैं छोड़ूंला कोनी, अगर मन्ने लोग भूप सिंह पटवारी का थे, जाणो कोनी मन्ने। अरे यार जरनैल यार, धक्का दे टिपा दे रे यार, आपां ने को जीण दे दुनिया में, सुख को दिन टूटण को दे आपणा। अरे ओ पटवारी, तू मरण मराण की बात ना करे। अरे जदी म्हारे ही मरसी, क्यों मरसी भाई? अरे बात सुणो मेरी बेटा, काम करे बैंड बाजा को पंगा ले पटवारी सागे। भूप सिंह पटवारी के मन्ने लोग। अरे सुण ले मेरी बात, जे बाई चांस काल ने, पहली बात है थारी शकल इसी है, थाने कोई छोरी दे कोनी। बेटा भूंडिया सा, पर बाई चांस जे कोई थारो रिश्तो हो जाए, ब्याह हो जाए, काल ने जे कोई ढोलकी की आवाज आ गई नी मेरे घर में, मैं जाके टेंट पाड़ दूंगा थारा। अरे यार जरनैल यार, जोर की बात करे यार। ये टेंट क्यां पाड़ दी यार? ब्याह मंडे ही कोनी, पहले टेंट पाड़ दियो तू। मंडे, थारे मंडे ही कोनी, कुण छोरी दे थाने? थाने कोई घरे लगाण खातर कैलेंडर कोनी दे, जके में छोरी की फोटो लगेड़ी है। यार जोर की बात करे, ये मारने मारने का लाग, दूसरी बात कोनी, रैली करे तो। हैं, इन्ने निकाल दे यार भाई, यार आपां ने सुख शांति को रहण दो। की ढोलकी की आवाज नहीं आनी चाहिए मेरे घर ताई। काल ने कोई भुआ आयेड़ी यार, कोई जे अठे गाना की आवाज आ गई, हमारे हर के लाडो परणी जाए। मैं बी भुआ ने तो छोड़ दो रे, फूंफे की फूंफा करी, बींगी लांग पाड़ दूंगा मैं। अरे यार, नहीं यार, आपणो विधि भी तो कोनी, नहीं, मन्ने भूप सिंह पटवारी के लोग, जाणो कोनी थे मन्ने। तू म्हारो फूंफा बीने मारेगो? हाँ, मारेगो नहीं, मेरे प्लाट में आवाज नहीं आनी चाहिए, थाने मैं पहले बता दियो। अरे रिश्तो म्हारो जे होयो कोनी, तू पहले उजाड़ने की सोच ले। बिगाड़े रिश्ता। ये कुण है थाने रिश्ता, शकल तो का कुछ जाते हैं, सपना देखो बींद बन जाएगा। अरे पटवारी जी, थे म्हारो ब्याह की बात करो, म्हारो जी सोरो तो घणो ही हुआ है, पर यार थे मरने मरने बात ना करी करो ना। बोदरेसन हो जी। आ बोदरेसन, नाम कठों सीख्यो रे बोदरेसन? बेटा, नाम ले अंग्रेजी को बोदरेसन। शकल देखिए थारी, हैं? ब्याह का सपना देखो, कुछ जने हुए तो। ये क्यों कोजा? तू कोजो, तेरो बाप कोजो, थारो खानदान कोजो, हैं? अरे एक बताऊं के पटवारी जी बात है। हाँ। जद मैं छोटो हो नी, हाँ। जद मेरी माँ ये कहती, ओ तो मेरी किसमिस है, आजा मेरी किसमिस है, किसमिस है, किसमिस है। कालती दाख कहती होली, किसमिस है। जाणो कोनी मैं भूप सिंह पटवारी के लोग, के बंजन बेटा। अरे यार, तू जरनैल यार, इन्ने निकाल यार, आपां ने को रहण दे, पड़ोस में यार धक्का दे के निकाल दे यार, तू निकाल यार जरनैल तू इन्ने। अरे, मन्ने जाणो कोनी थे। ओ, हाथ छोड़ो पहले, हाथ छोड़ो। ओ, धांसे कुण है? ओ, दादो है। दादो कोनी, इन्ने चक के मसीतां वाली हेड में ठोकियो। ये धांसी की आवाज नहीं आनी चाहिए मेरे प्लाट ताई, जाणो कोनी थे। नहीं यार। ये क्या दाब दे यार मसीतां वाली हेड में? मैं क्या निकल यार, म्हारे दादा ने मसीतां वाली हेड में। मैं जाणो कोनी, मेरे का धांसी धुंसी की आवाज नहीं आनी चाहिए, भाई डणिया ने का तो मारियो, चक के बोरिया भी ना, नहीं तो मैं बाड़ देवा। अरे भाई जी, बूढ़ो आदमी धांसे हो तो आवाज तो आवेगी। आवाज आवेगी। थारी आवेगी आवाज। दादो है कि चार बैंड को रेडियो है? आवाज आई, सैल काट दे, बेगा आवाज नहीं आनी चाहिए, मैं बाड़ दूंगा, मन्ने जाणो कोनी मन्ने थे। कटाऊं के सैल? निकल यार, तो तू निकल। बात सुण लो मेरी, पहली मेरी बात सुणो, काल ने नी मेरी बात सुणो, कुदरती मान लो थारो ब्याह हो जाए, टाबर हो जाए कोई, अर जे टिंगर आ गया नी मेरे घर कानी डोलू लेके कोई दूध ले जाण, छा ले जाण, टंटा तोड़ दूं ना मैं टिंगरा का, मन्ने जाणो कोनी थे। अरे यार। क्या तोड़ देवो यार, ब्याह हुई कोनी, टाबर कठूं आ गया यार, क्या जासी थारे घरे, हैं? हाँ। अरे भोपड़ा, तू ऐरी बैरी बात ना कर यार, म्हे तेरे घरे क्यां में जीस्यां? म्हारे आच्छी मोकळी गाय, मोकळी भैंस्यां, खाण ने दूध, दही, राबड़ी, सो कीं है यार, जगह सर। म्हे डोलू लेके थारे घरे क्यां में जीस्यां रे? म्हारला टाबर क्यां में जीसी तेरे घरे? अरे मैं जाणूं कोनी, काल ने टिंगरां आगे नी बटकड़ी लेके कोई खांड घालियो, माड़सी म्हाने चा दियो, मैं खोपड़ी पाड़ दूंगा टिंगरां की, जाण को। अरे यार, म्हेरला टाबर कोनी जे थारे घरे यार, पटवारड़ा तू निकल जा। खटू टाबर है यार, आज थारे घरे क्यां में जासी? हाँ। हैं? म्हारे घरे खांड कोनी के? थाने ठा है, मैं जाणूं थाने, थे हिले हिले बच्चा है भैंस का। काल नी कोई टिंगरां आगे नी मेरे घरे के, भाईजी थोड़ी सी बर्फ दइयो, एक कोलो बर्फ दइयो, मैं टिंगरां मार दूंगा, टांग तोड़ दूंगा मैं। अरे म्हे क्यां में जीस्यां थारे घरे बर्फ ल्याण ने? म्हे काल ही 15,000 रुपया लगा के नयो फ्रिज ल्या के मेल्यो है। म्हारला छोरा कोलो लेके थारे घरे क्यां में जीसी भाई? थारली बर्फ में कोई मीठी है के? मिठास है के थारली में? हाँ, म्हे क्यों मांग के ल्यावांगा, हैं? म्हारा आपका फ्रिज है। अरे फ्रिज हूँ याद आयो, शकल थारी बर्फ जमाण वाला कोले बरगी है। बेटा कहे आपका फ्रिज है, कुण थाने फ्रिज देवे रे? हैं? अरे दासा कुण है रे? अब आ दासी के बाद कठूं आई है? अरे कितनी, मेरो दादो है। दादो नी, इने चक के आपणी योजना वाली पाइपलाइन में दाबो तो सरदार शहर जाके निकलेगो। अरे यार, अरे देख तो दादा ने मार के रेसी आधो। अरे मार के मुर्गे कोनी, मन्ने जाणो कोनी थे भूप सिंह पटवारी का लोग। अरे तू निकाल यार, पटवारी ने निकाल तू। कोई कोनी कहे, आप ही कहे भूप सिंह पटवारी कहे, पटवारी कहे। तू म्हारे लारे लारे जिग्यां सूंघतो फिरे के, हैं? हर 24 घंटा म्हारे लारे आ जे तू। अरे मैं जाऊं बठे म्हारे लारे पूग जे। मैं बैंड बाजा की दुकान करी बठे पूग गयो, मैं मिस्त्री को काम करियो बठे पूग गयो। इतो मोटो जहान पड़्यो, तन्ने रहण ने अठे म्हारे सारे जगह ना दी गे, तन्ने म्हारे ही फतर ठोकणी है, हैं? तू पैदा ही म्हारे खातर होयो है के? अरे ओ पैदा कोनी होयो, ओ प्रकट होयो, प्रकट। अरे रहण ने यार, जगह भूप सिंह पटवारी ने कमी है पूरी दुनिया में यार। हाँ। मैं कठे ही रह सकूं, हैं? एक हूँ एक घर देख्या बढ़िया हूँ बढ़िया, पण मन्ने आ जगह ई खातर पसंद आई, ई विशेषता है कि ई में किन्नू का दो बूंटा लगाएड़ा है। अरे जरनेलिया यार, ई ईंट की देखे सिर पाड़ दे। मार दे। मेरे दोस्त को देखा आपने? आंख निकाल दूं तेरी। मुझे आपकी तरह पिस्टल चलाने का शौक है। मेरा जब किडनैप हुआ था तो मेरी भी आंख निकाल दी थी। जिस दिन मेरे पास असली गन आएगी ना, तब देखना। अपने आप को गुंडा समझता है साहब ये। ये तो ट्रेलर था। पकड़ो साहब इसको। पिक्चर अभी बाकी है। से ही सब शुरू करे, बने ना प्रो कोई एक दिन में। एक बार जो है शुरू करी, चला पता बड़ा है फन इसमें।